जय जोहार। संगवारी हो, आप जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ हमन एक नया प्रोग्राम लेके आथन अपन यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट के लिए। प्रोग्राम ये हरे कि आने वाले समय में बहुत जल्दी हमन, जैसे अभी आप मन हमला लाइव देखत हो, मोर बहू बैठे हे धनिष्ठा साहू, अउ मोर बेटी बैठे हे भावना रजक। भावना के बारे में बता दूं, ये तीजन बाई के पोती हे, यानी ओकर बेटा के बेटी हरे। और मोर साथ लगातार भावना जुड़े हे मोर चैनल के माध्यम से भी और मोर लोक मंच के माध्यम से भी। तो हम एक नया प्रोग्राम लेके आथन। आप दर्शक मन के बहुत सारा प्यार भरे कमेंट आथे और बहुत सारा सवाल भी रथे, जेमे आप मन हमन ला सवाल पूछथो और हमन ह व्यस्तता के कारण जवाब नहीं दे सकन। एकरे सेती हम एक लाइव प्रोग्राम लेके आथन कि आपके सवाल और कचरा बोदरा के जवाब के साथ में बहुत सुंदर लेके आथन हमन अपन चैनल के माध्यम से। ये प्रश्न उत्तर के सवाल बहुत जल्दी आप मन देखहू। त बुआ, मैं ये पूछना चाहत हूँ कि आप मन के यूट्यूब के स्टार्टिंग कहाँ से हुई? अच्छा, शुरुआत। हाँ। शुरुआत ऐसे होइस हे कि हमन ह सोचे नहीं रहेन कि हमन ह कचरा बोदरा के यूट्यूब चैनल डालबो करके। वो अचानक झगड़ा झगड़ा में हमर यूट्यूब के शुरुआत हो गई। झगड़ा झगड़ा में? पूछना चाहत हूँ, मैं ना जब यूट्यूब चैनल देखूँ, यानी मम्मी के, जैसे जब से मोर पास मोबाइल आए तब से मैं देखत हूँ मम्मी के जो भी है वीडियो, वो सब देखूँ, ऐसे फैमिली में देखे। मतलब ते कचरा बोदरा देखत रहे? हाँ, देखत रहे, लेकिन मोला वो टाइम बहुत ज्यादा डर लगे कि एकर यहाँ के बहू कैसे रहत होही। मोला ये लगे कि मतलब शादी हो गई। नहीं समझस का हो? तो सुन ना, ऐसे कभी सोचे रहे कि यहाँ कचरा के, मतलब बहू उर्वशी साहू के बहू बनहूँ ऐसे करके? अचानक से हो रहे, ऐसे कभी सोचे नहीं रहे। और बहुत जन पूछथे कि कलाकार के लड़की है कैसे करके। हाँ, तो है ना? हाँ, मतलब वाकई, भावना मैं बता दूं, मतलब जब मैं धनिष्ठा के भी अभी चैनल डाले ना हमन हा, धनिष्ठा सास बहू सीजी ब्लॉग, जेमे दर्शक मन के बहुत सारा सवाल रहिस हे कि आप मन रहिथो कैसे अपन घर में, का का करथो, आपके दिनचर्या कैसे हे। तो मैं तो अपन चैनल नहीं डाल पाया, लेकिन धनिष्ठा के हमन चैनल डाले कि हमन हा अपन परिवार में, फैमिली में कैसे रथन करके। बहुत झन पूछथे मोला, का तोर बहू कलाकार है का करके, मोर बिक्कट झन सवाल करथे। काबर धनिष्ठा संगवारी हो कलाकार नहीं है, लेकिन हाँ, मोर बहू बहुत अच्छा मिले है, चंचल है, अभी बचपना है तो एकदम से चंचल रथे घर में, हमेशा खुशी के माहौल रथे, नाचत रथे, गात रथे। लेकिन धनिष्ठा बतावत है कि एकर बहू कैसे रही कि डर्राहूँ कहिके, त कैसे लगथे हो, तो मारपीट करथो का? नहीं, नहीं, मोला ये लगे कि पहली यानी एकर बहू होही, शादी हो गई होही बेटा मन के करके। और मैं तो सोचों भाई कि बहुत बिजी रहथे। मोर पति और मोर देवर इतना बिजी रहथे करके। तो कैसे मोर बेटा मन ला ते कोढ़िया समझथस का? बिल्कुल गलत है। हाँ। मैं यहाँ आ हूँ शादी करके तो पता चलिस हे कि मम्मी ही कमाथे। वैसे मोर हस्बैंड भी कमाथे। खाली पीली देखो भाई, मैं ज्यादातर खाली पीली ही देखत हूँ, तेकर सेती। तो बुआ, मैं एक सवाल पूछना चाहत हूँ कि मैं आप मन ला एकदम बचपन से ही देखत आत हूँ, खासतौर में मोर पापा के साथ, हाँ, पापा के साथ। दोस्ती रहिस हे। हाँ, और तीजन चाची साथ तो मोर पूरा बचपन ही बीते हे। बचपन से ही एकदम देखत आत हूँ भाई, और इतना साल हो गए कलाकारी ला आप ला, तो कैसे टाइप के रहिस आगे आपके? अच्छा, शुरुआत कलाकारी के। शुरुआत। तो मैं बताना चाहूँ और मोर दर्शक मन ला भी बताना चाहूँ कि मैं 5 साल के जब रहे हूँ, छोटे से रहे हूँ, 5 साल की उम्र में, तो वैसे मोर पूरा फैमिली कलाकार है। मोर नाना जी चरणदास चोरके राइटर है, जो हबीब तनवीर के आप जितना भी नाटक देखो अंतर्राष्ट्रीय लेवल में, ओकर पोंगा पंडित, जमादारिन, चरणदास चोर, यहाँ तक कि देवादास बंजारे जोन गाना ला गा के बहुत प्रसिद्धि पा हे, चरण दास यम के चोरी तै झन करबे, सतनाम सही नाम नहीं तो पाबे। ऐसे रचनाकार मोर नाना जी रहिस हे। और मोर पापा जी रेवा राम गणेश राम जो अंतर्राष्ट्रीय पंडवानी वाले, तैं तो जानत हस वैसे, तो अंतर्राष्ट्रीय ख्याति प्राप्त पंडवानी वाले, जेमे तबला बजाए और जे गोदना गोदा ले रीठा ले ले गाना ला लिखे हे, वो मोर पिताजी हे। और राज भारती हमर राजनांदगांव के, आप तुमन तो नहीं जानो, लेकिन राज भारती ऑर्केस्ट्रा जो राजनांदगांव के बहुत पुराना ऑर्केस्ट्रा। सुने हो, बड़ सुने हो। हाँ, तो वो जो राज भारती ऑर्केस्ट्रा में जो गाना गात रहिस सबले पहली, हाँ, वो मोर मम्मी हे, लता मंगेशकर के आवाज में गाए। जब मोर माँ गाए ना, डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा, बहुत सारा गाना गाए मोर मम्मी हा, रमैया वस्तावैया। तो ये सब मोर परिवार पूरा कलाकार परिवार रहिस हे। त मोर मम्मी हा धुरवाराम मरकाम, दुखिया बाई, गौतम चंद जैन के प्रोग्राम में जाए। हाँ। मैं बहुत पुराना बात करत हूँ ना, जब तुमन पैदा का कर पीकी घलोक नहीं फूटे रहिस तुमन मन के, तब के बात ला करत हूँ। हाँ। त मोर मम्मी हा धुरवाराम मरकाम के प्रोग्राम में जाए, त मैं 5 साल के रहे हूँ, त मोर माँ धर के मोला ले गे। हाँ। काबर मोर नानी ना, मोर नानी कोई कलाकार नहीं रहिस हे, मोर नानी एकदम हाउस वाइफ रहिस हवे। तो मोर नानी चाउर नी मारे ओ समय सूपा में, चिक निक निक चिक, चिक निक निक चिक, ऐसे कहिके चाउर नी मारे, त मैं ओमा नाचूं। त मोर घर के मन देखे, "अरे यार, ये कितना अच्छा नाचथे उर्वशी हा," कहिके। अउ पता नहीं मोर नाना ला शायद मालूम रहिस हे कि मैं आगे चल के डांसर बनहूं करके, तो मोर नाम पहली से उर्वशी रख दे रहिस। अब उर्वशी कोन रहिस, जानथो तुमन? ते जानथस वो? बता कोन हे उर्वशी? नहीं जानती। ते बता कोन हे उर्वशी? अप्सरा। हाँ, ये तो नहीं जानते, हमर बेटी जानथे। ये गधी नहीं जाने मोर बहू हे। ये लोक के अप्सरा रहिस हे उर्वशी, मेनका, रंभा। जो कि एकरे हाथ मेनका अउ रंभा हवे उर्वशी। जब हमन ओकरो बारे में बताहूं मैं, हाँ, तो मोर नाम पहली से मोर नाना उर्वशी रखे रहिस हे, तो मैं 5 साल की उम्र में धुरवाराम मरकाम दुखिया बाई के प्रोग्राम में गेंव और पहली बार स्टेज चढ़े हूँ, तब मैं ना रिसा गे रहेंव, मोर बर घाघरा लेबे तभे मैं नाचहूं इसे कहिके। त तुरंत धुरवाराम मरकाम जो ममा हे हमर, वो मोर बर तुरंत घाघरा खरीद के लाइस, तब मैं वो गाना में डांस करे हूँ, जे गाना आज छत्तीसगढ़ में सबले ज्यादा फेमस हे। बताओ कौन से? का गाना हे? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। दुखिया बाई के बहुत फेमस गाना रहिस हे वो समय, लागे रहिथे दीवाना तोरो बर मोर मया लागे। तो 5 साल की उम्र में मैं पहली बार स्टेज में चढ़े हूँ और वहां से मोर कला यात्रा शुरू होइस हे संगवारी हो। फिर मैं धुरवाराम मरकाम दुखिया बाई के टीम में, गौतम मामा के टीम में 12 साल के उम्र तक रहे हूँ। ओकर बाद फिर मैं आ गे हूँ, काबर मैं राजनांदगांव के रहने वाली हूँ, मोर प्रॉपर जन्मभूमि हे राजनांदगांव के नंदई चौक के मैं रहइया हूँ। फिर ओकर बाद फिर मोला कविता मौसी के टीम में जाए के मौका मिलिस, सोनहा बिहान में जाए के मिलिस और चंदैनी गोंदा में जाए के मौका मिलिस। ऐसे करत करत फिर मैं यहाँ तीजन चाची के टीम से जुड़ गे हूँ मनमोहना से। जब मोर शादी नहीं हो रहिस तब के बाद, तो जब मैं तीजन चाची के टीम से जुड़े हूँ तो मोला देश विदेश जाए के मौका मिलिस और मनमोहना से मैं अंतर्राष्ट्रीय लेवल के जितना भी प्रोग्राम होय, बड़े बड़े शहर, बाहर अंतर्राष्ट्रीय लेवल से जाओ। और एकर पापा संग कौशल संग में, मतलब तीजन बाई के जो छोटे बेटा रहिस हे कौशल, मोर दूध भाई हे, एकर सेती मोर माँ हा एकर पापा ला दूध पियाए, दूध पियाए तो एकर सेती ये मोर सगे बुआ से भी एकदम ऊपर हे। मोर माँ तोर पापा दूध पियाए हे। अब बता दो संगवारी हो, मोर पापा अउ ये बुआ के हमारा ऐसा झगड़ा, मारपीट हो, इतना मारपीट होन एकर पापा साथ कौशल संग में बिकट मारपीट होन हमन हा। तो फिर चाची साथ में यहाँ अंतर्राष्ट्रीय लेवल तक गेंव मनमोहना में। लेकिन जब हम 1993, हाँ, 93 के बात हे, 1993 में हमन गे रहेन अंडमान निकोबार। हाँ। अंडमान निकोबार गेन, वहां से आए, कुछ कारण से चाची के तबीयत खराब हो गे या कुछ तो ऐसे होइस हे, वो समय टीम टूट गे मनमोहना। फिर मैं अपन टीम चालू करे हूँ, अपन खुद के टीम चालू करे हूँ, मया के संदेश नाम से फिर रजिस्ट्रेशन कराएंव। तब से लेकर आज तक निरंतर मोर लोक मंच के कार्यक्रम चलत हे और चाची के कारण मैं बहुत दिल से प्रणाम करत हूँ तीजन चाची ला, जेकर कारण आज सब अधिकारी मन मोला जानथे। फिर मोला भी देश विदेश के प्रोग्राम मिले ला चालू होइस। हमर शील द्विवेदी सर जी हे, हमर जोनल के जो अधिकारी हे, वो हमला बुलाथे और हमन भी नेशनल लेवल पे प्रोग्राम दे बर जाथन। और फिल्म के शुरुआत ऐसे होइस बेटा मोर, जब मैं चंदैनी गोंदा में डांस करत रहेंव, एज ए मैं डांसर हूँ ना, एक्टर नो हूँ, तुमन ला बता देत हूँ, एक्टिंग मैं अभी सीखे हूँ। तो मैं हा डांसर रहेंव मैं हा, और जब चंदैनी गोंदा में डांस करत रहेंव तो नकुल महलवार भैया हे, वो नकुल महलवार भैया हा मोला चंदैनी गोंदा में डांस करत देखिस, त मोला वो एक पिक्चर बना रहिस हे, पिक्चर के नाम हे डांड़, आप यूट्यूब में सर्च करहू, त ओमे मोला ले रहिस हे, मोला और हेमलाल कौशल, हमन दोनों भाई बहन बने रहेन, और मोला ले रहिस हे खलनायिका। हाँ, पहली बार मैं हा, मैं जिंदगी में यकीन नहीं करबे, नाचत रहेंव, माइक ला धरे बर शर्माओं, कैसे बोलूं कि क्या? माइक ला नहीं धरों मैं लाज के मारे, मोर आवाज कैसे निकलही कहिके। तब मोला पहली बार नकुल भैया डांड़ पिक्चर में एज ए विलन के रूप में मोला लीस, और वो समय एसजी म्यूजिक के नाम से एक कंपनी चले राणा जी के। अच्छा। तो वो नाटक हा जो रहिस हे, वो फिल्म हा छत्तीसगढ़ के पहली डिजिटल फिल्म रहिस हे। तो वो फिल्म इतना सुपर डुपर हिट होइस, इतना सुपर डुपर हिट होइस। ओकर बाद मोला मिलिस बिहाव देवदास के कुकरा वाले भौजी, ओकर बाद फिर मिलिस मोला समधिन पटगे। समधिन पटगे तो इतना ज्यादा फेमस होइस, जेमे आजकल बोचकू, वही दिन से बोचकू नाम पड़िस ओकर। हाँ, मतलब वो जो नाटक नाटक रहिस हे सब झिन पट गे, बिक्कट फेमस नाटक रहिस हे। ओकर बाद लगातार मोर आदरणीय बड़े भैया उत्तम तिवारी जी के साथ मैं इतना एल्बम, इतना नाटक करे हों, जोरन, टिकावन, वंदना, विक्रम बेताल, रायपुर वाले भांटो दिलदार हवे, आबे आबे वो दाई मोर घर के चटनी बासी खा के जाबे, इतना सुपर सुपर हिट नाटक और बहुत सारा में काम करे हों मैं हा। तो पहली बार मोला छत्तीसगढ़ी फिल्म मिलिस, वो समय बने रहिस हवे बागबाहरा में परेश रावल जी के फिल्म बने रहिस हे, का फिल्म हे? भोला छत्तीसगढ़िया। अच्छा। भोला छत्तीसगढ़िया में पहली बार मैं हा ओमे काम करे हों। ओकर बाद फिर मैं योगेश अग्रवाल जी के साथ में, उपासना और मैं दोनों जना मन हा योगेश अग्रवाल जी के जो ये चले स्टार नाइट प्रोग्राम, ओमे हमन जात रहेन स्टार नाइट प्रोग्राम में, वो जमाना के, जे समय जात रहेन हमन हा, तब वहाँ पहली बार फिर वो फिल्म बनिस हे महतारी, जेमे बम्बई से गूफी पेंडल जी भी आ रहिस हे, ओमे काम करे हों। ऐसे करत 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 धीरे धीरे मोर कला यात्रा के शुरुआत होइस हे। ऐसे? हाँ। त बता देन संगवारी हो, ये हरे हमर बुआ के फिल्म में जीवन के शुरुआती कैसे होइस। हाँ, अब रही बात जैसे तुमन पूछत रहे हो कि यूट्यूब कैसे चालू करे। यूट्यूब कैसे? तो जैसे तुमन ला मालूम होही, अभी 2019 और 20 के समय में लॉकडाउन आ रहिस हे, 20 में लगिस हे। तो लॉकडाउन जब आइस त हमन हा घर में ऐसने कुछ कुछ टिकटॉक के जमाना रहिस ओ समय, और टिकटॉक बनात रहे सब कोई। अब चूंकि घर से बाहर तो निकलना नहीं रहा है, त लक्ष्मण सर भी वो समय आए रहिस लक्ष्मण सर हा हमर घर। त बता दो संगवारी हो, लक्ष्मण सर भी कहाथे, वो मोर पापा लक्ष्मण यादव, जेकर बारे में आप मन ला बताही बुआ हा। कतना हले तोर पापा हो? हमर पापा हरे वो। अच्छा। मतलब मैं लक्ष्मण सर के बारे में बता दूं, हमर जो फिल्म इंडस्ट्री के, जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सबसे ज्यादा सीनियर कैमरामैन हे लक्ष्मण यादव जी, जो जोहार छत्तीसगढ़ और अभी डोली लेके आजा फिल्म के जो शूटिंग करे हे, विदाई पिक्चर के जो शूटिंग और डायरेक्शन दोनों करे हे, और जितना छत्तीसगढ़ के सुपरहिट एल्बम सुंदरानी वीडियो वर्ल्ड के होही, ओकर कैमरामैन अगर कोई हे तो लक्ष्मण यादव सर हवे। तो वो हा मजाक मजाक में मोला किहिस, बोलथे कि मैडम, मैं घर में आ हों और तुमन खाली टिकटॉक बनात रथो, मैं इसने करबे त मैं मैडम नहीं आऊं कहिके अब्बड़ भयंकर झगड़ा होए रहेन हमन वो समय। झगड़ा हो गया? अरे झगड़ा वैसा टाइप के झगड़ा नहीं हो, ऐसने नॉर्मली। मैं बिल्कुल सही सोचों कि बहुत झगड़ा ही नहीं ऐसे की के। अरे वैसा टाइप के झगड़ा नहीं ना हो, मतलब हमन मतलब ये झगड़ा होन कि सर के कहना रहिस हवे कि तुमन खाली उपासना जी आथे और ते आथस और दिन भर मोबाइल धर के टिकटॉक बनात रथो। अरे ऐसे कुछ चीज बनाओ जेमे दू पैसा के इनकम हो। तो लक्ष्मण सर जी हमला पहली बार एडवाइस करिस कि आप मन हा यूट्यूब चैनल खोलो मैडम करके। अच्छा। तो मजाक मजाक में हमन यूट्यूब चैनल खोलेन और रातों रात लक्ष्मण सर हा जो ये लोगो देखत हो आप मन हा, यूएस एंटरटेनमेंट के, तो बोलिस उर्वशी जी कि आपके नाम उर्वशी साहू है, तो यूएस एंटरटेनमेंट के नाम से सर हा लोगो बना के लाइस। और लोगो बना के लाइस तो हमन हा जब चैनल के शुरुआत करेन बेटा, तो हमन करा कुछू नहीं रहिस हे। ये घर ला तो मैं अभी बना हूँ, लेकिन जब चैनल के शुरुआत करेन तो रात में मैं और लक्ष्मण सर हा, सब कोई देखे हे ये बात ला, पूरा दर्शक मन भी देखे हे, पूरा फिल्म इंडस्ट्री देखे हे। हमर घर में वो समय कच्चा के घर रहिस हे, तो हमन ईंटा ला, माटी में ईंटा ला जोड़ जोड़ के इसने टेबल ला लगा के हमन हा चैनल के शुरुआत करेन। और माता रानी के कृपा और सबसे ज्यादा मैं एकदम तहे दिल से धन्यवाद देना चाहूँ मोर छत्तीसगढ़ के इतना मयारू दर्शक बंधु मन ला, जब पहली बार कचरा बोदरा के नाटक आइस, काबर एकर से पहली I love you के पिक्चर बने रहिस हे, जेमे हमन कचरा बोदरा के रोल करे रहेन मैं और उपासना जी। तो असने मजाक मजाक में जब हमन यूट्यूब चैनल डालेन कचरा बोदरा के, तो वो समय नाटक रहिस हे, शांति के साथ सोना हे, मोर ला देखे हस का, ठगिया और बहुत सारा नाटक रहिस वो समय कचरा बोदरा के, जो इतना सुपर डुपर हिट होइस कि रातों रात पूरा इंडस्ट्री में तहलका मच गे कि उर्वशी साहू और सफलता ये कि एक महीना में, 1 से या 2 महीना में 1 लाख दर्शक मन हा हमर सब्सक्राइब करके हमर चैनल ला छत्तीसगढ़ के सबसे सुपरहिट चैनल बना दिस। तो मतलब इतना प्यारा शुरुआत होए हे हमर मन के। तो मैं यही कहना चाहूँ कि जब दर्शक मन बेटा हमला इतना प्यार देथे, मया देथे, दुलार देथे, तो दर्शक मन के जो इतना सारा सवाल रथे, बहुत सारा सवाल रथे दर्शक मन के, और खास करके दर्शक मन के एक ठन अउ सवाल रथे। का सवाल है निष्ठा? कि हमर यहाँ के ससुर जी कहाँ है? त मैं पूछत तोर ससुर जी कहाँ है? मोर ससुर जी, यानी हमर मन साथ तो नहीं रहे, लेकिन बहुत ससुर जी। वीडियो मन में बहुत ससुर जी। चाहूँ, आप सब झन के क्वेश्चन रहिथे, लेकिन अभी मैं सवाल के जवाब नहीं देंव। सवाल के जवाब, जैसे कि मैं आप मन ला बताहूँ कि हम एक नया एपिसोड चालू करत हवन, जेमे अइसने लाइव हमन ह आके आप मन जतना भी दर्शक हमन ला, हम आप ला बताबो कि कौन से वीडियो के शुरुआत होना है। तो सबसे पहली आप यूएस एंटरटेनमेंट यानी उर्वशी साहू एंटरटेनमेंट के सबसे शुरुआती वीडियो में जाहू कचरा बोदरा के, और ओकर से जुड़े आप मन हमला सवाल और कमेंट ला करहू, और हर 15 दिन के अंदर हम लाइव आके आपके नाम के साथ, आपके पता के साथ आप मन ला जवाब देबोन। और जेन दर्शक के सबसे यूनिक और सबसे लाफिंग सवाल होही, वो दर्शक ला हम अपन पास बुलाबोन, अपन स्टूडियो में बुलाबोन, हमर संग बैठ के चाय पीहू, हमर संग अब भात घलो खवाबोन। हाँ, तो खवा देबो ना वो। हाँ। पूरे बासी खवाबो। हाँ, खवाबो। जरूर खवाबो। हाँ, तो संगवारी हो, हमर लइका मन कहाथे कि जेन दर्शक के सबसे बढ़िया सवाल रही, वो दर्शक मन ला हम कचरा बोदरा से हमर स्टूडियो में बुला के बकायदा फोटो करवाबोन और आप मन ला चाय पियाबोन, आप मन ला भात खवाबोन। तो हमर से डायरेक्ट आप मन ला मिले के मौका रही। तो आप मन हा अब जल्दी जल्दी से शुरुआत कर लू। हम आप मन ला बहुत जल्दी बताबोन कि हमन कौन से चैनल से अपन सवाल और जवाब के कार्यक्रम ला चालू करत हन। तो ये वीडियो के अंत में हम आप ला देखाबोन कि आप ला कौन से वीडियो में आप मन ला सवाल पूछना है और 15 दिन के बाद वो सवाल के जवाब आपके नाम के साथ हम आपके सवाल ला पढ़बोन और जम्मो दर्शक के सवाल ला पढ़बोन। ऐसे नहीं कि दुए चार दर्शक के सवाल ला पढ़बोन। तो अच्छा अच्छा से कमेंट और प्यार भरे आशीर्वाद के साथ अपन मया दुलार बना के रखहू। जय जोहार। तो संगवारी हो, पीछे देखत हो आप मन हा हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट कचरा बोदरा। तो पीछे दिखात हवे हमर सबसे पहली नाटक शांति के साथ बोदरा ला चढ़ के पौवा के नशा अउ मोर ला देखे हस। ये तीनों नाटक हमन एक साथ बना रहे हैं जो सबसे सुपर डुपर हिट हो रहिस हे। तो सबसे पहली सवाल आप मन ला हमर यूट्यूब में जाना है और हमर फर्स्ट नाटक कचरा बोदरा के शांति के साथ बोदरा ला चढ़ के पौवा के नशा अउ मोर ला देखे हस, ये तीनों नाटक से संबंधित प्रश्न आप मन ला हमर से करना है, जेकर जवाब हम आप मन ला देबो और जेकर सबसे यूनिक जवाब होही, जेकर सबसे यूनिक सवाल होही, ओला हम अपन दर्शक ला मया भरे, प्यार भरे अपन घर में बुला के ओकर सम्मान करबोन, अपन स्टूडियो में फोटो खिंचाबोन और आप मन के साथ हम बैठ के चाय पीबोन। ये हम एक नया प्रोग्राम लेके आ हन कि सवाल दर्शक के और जवाब कचरा बोदरा के। तो बिल्कुल आप मन ये नया एपिसोड में जुड़हू और ज्यादा से ज्यादा जो आपके मन में जिज्ञासा होही, जो सवाल होही, आप कमेंट करके पूछहू। आपके कमेंट ला हम अपन स्टूडियो में लाइव प्रोग्राम के माध्यम से आपके नाम के साथ, आपके गांव के नाम के साथ ओला पढ़ के सुनाबोन और आपके प्रश्न के जवाब देबोन। तो जल्दी जल्दी खटाखट जाओ हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट में और हमर सबसे फर्स्ट वीडियो आप मन देखो, शांति के साथ बोदरा ला चढ़ के पौवा के नशा अउ मोर ला देखे हस, ये तीनों वीडियो एक साथ है। तो ये तीनों वीडियो ला देखना है खटाखट और प्रश्न आप ला भेजना है, जेकर जवाब हमन देबो। तो मया दुलार बना के रखहू। जय जोहार।